सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश भर में निकालल गेल भगवान जगन्नाथ, बलराम आउ सुभद्रा के रथ यात्रा। पुरी में रथ यात्रा के दौरान अफरा तफरी मचल, एक आदमी के हे मौत के खबर, तब कैकन लोग गर्मी से हो गेलन घायल। 2047 तक विकसित भारत के रास्ता तैयार करत बजट। 25 गो प्रशिक्षु आईपीएस बिहार के दौरा पर आयल हथ। बिहार के 13 गो शहर में जल्दीए टैक्सी कैब सेवा शुरू कैल जाए। अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल के 110वां सम्मेलन संपन्न होयल। बाबू जगजीवन राम के 38वीं पुण्यतिथि मनावल गेल। आज मणिपुर जयतन विपक्षी नेता राहुल गांधी राज्यपाल से करतन मुलाकात। कुलगांव में 6 गो आतंकी के पुलिसकर्मी कैलन ढेर। सी टेट में 9 गो फर्जी परीक्षार्थी दरभंगा में रंगो हाथ धरैलन। देवघर में दुमंजिला पुरान बिल्डिंग गिरे से 3 आदमी के है मौत के खबर। कल ठनका गिरे से प्रदेश में 13 आदमी के जान चल गेला। फ्रांस में संसदीय चुनाव संपन्न हो गेल। बुझा है ई बार दक्षिण पंथी पार्टी जीत हासिल करत। अमेरिकी राष्ट्रपति जॉन बाइडेन राष्ट्रपति पद के उम्मीदवारी के लेतन जल्दी फैसला। एलन मस्क स्पेस एक्स अब करावत space walk. Gaya ji rubber dam एकदम से लवालब भर गेलक। बड़ी दिन तक बेचारा रहल सुखल। गया जी में टीमटाम धान के रोपनी शुरू हो गेल। आईआईएम बोध गया में 302 लइकन के होयल ई बच्छर दाखिला। कंडी नवादा के राधा यादव के रिवॉल्वर लहराबित वीडियो हो रहा है वायरल। गया डाल्टेनगंज रेल लाइन निर्माण के लेके इमामगंज गांधी मैदान में लोग कैलन प्रदर्शन। और अब कुछ खेल के समाचार। दोसर का टी20 मैच में भारत जिम्बाब्वे के 100 रन से हरा दिलक। भारत के तरफ से अभिषेक 46 गेंदा में ठोक दिलन शतक। पूर्व कप्तान महेंद्र सिंह धोनी मनौलन अपन 43वां जन्मदिन। कोपा कप में ब्राजील के हरा के उरुग्वे सेमीफाइनल में जगह बना लेलक। यूरो कप में तुर्की के हरा के नीदरलैंड सेमीफाइनल में। जहां तक मौसम के सवाल है, उत्तर बिहार में पानी बरस रहा है, एने भी बदरी है, बाकी गर्मी भी है। चली चले अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।